बोले संत कर्मा माता की जय, दानवीर भामाशाह की जय, बलराम भगवान की जय, हलधर भगवान की जय, जय शक्ति माता की जय, दानवीर भामाशाह की जय, जगन्नाथ भगवान की जय, जगन्नाथ भगवान की जय, अपने अपने माता पिता की जय, अपने अपने गुरुजनों की जय। और यहाँ के सभी देवी देवताओं की जय। लगातार साहू समाज के द्वारा यहाँ भक्त माता कर्मा चौक गोकुलपुर में छत्तीसगढ़ के पहली तिहार, हमर किसान मन के त्यौहार, हमन लगातार ये यहाँ इकट्ठा होकर के पूरा सर्व समाज, हमर समाज के पदाधिकारी मन इकट्ठा होकर के किसान मन के नांगर, गैंती, कुदारी और विभिन्न जो औजार है, ओकर हमन पूजा अर्चना करके ये जो गेड़ी है, एमे गेड़ी चढ़े के भी मजा लेथन। साथ ही हमन छत्तीसगढ़ी पकवान है, ठेठरी, खुरमी, कटवा रेटी से लेकर के विभिन्न जो हमर छत्तीसगढ़ी व्यंजन है, ओकर पूजा अर्चना के बाद हमन छत्तीसगढ़ी व्यंजन के लुत्फ उठाथन। ऐसे हमर परंपरा ला बनाए रखे बर ऐसे कार्यक्रम के आयोजन साहू समाज के द्वारा हमर रखे गए। पूरा जिला भर में उत्साहपूर्वक मनाए जात कार्यक्रम, ओकर बारे में का कहो? जिलावासी मन ला का बधाई दो कि नहीं दो? जिलावासी मन ला ढेर सारी बधाई है। हमर पहली तिहार है हमर किसान मन के, हमर छत्तीसगढ़ के, तो निश्चित रूप से सब ला बधाई है। महादेव के कृपा ये क्षेत्र में बने रहे, सबके धन धान्य से भरपूर सदा भंडार भरे रहे, यही हम कामना करत हन सामाजिक। आज हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार जो कर्मा चौक में मनाए जात हन, जेमे एकर संदेश है कि आने वाले भविष्य में, आने वाले समय में हमर बाल बच्चा मन जाने कि हरेली तिहार में होथे का। अब के लइका मन ला कोनो बताबे नांगर कदे हरे कहिके तो जाने नहीं। तो आज ये हरेली तिहार के माध्यम से जो हमर छत्तीसगढ़ के व्यंजन है, ठेठरी, खुरमी, अइरसा, जो भी कटवा खुरमा है, ओला आज ये हरेली तिहार मनाए हन, ओकर साथ साथ ये व्यंजन ला भी खाए हन, एक दूसरा मिले हन, बहुत अच्छा लगिस हे। अउ आने वाले समय में बच्चा मन ला ये बात ला अवगत कराए बर ये तिहार मनाए ला जात हे, जो कि हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे, अउ जो में एक जगह बैठ के हमन ये कार्यक्रम के बहुत आनंद ले हन। आने वाले समय में हम सब झन ला जिला साहू संघ की ओर से मैं सब झन ला बधाई, शुभकामना देत हूँ। सबो झन ला जय जोहार। छत्तीसगढ़ के आज परंपरा, जे छत्तीसगढ़ के हमर गेड़ी तिहार, छत्तीसगढ़ी परंपरा, जैसे हमन ठेठरी खुरमी सबो ला बांटे हन, और छत्तीसगढ़ की परंपरा से गेड़ी तिहार में गेड़ी ल चघो चघ के हमन ह सब जनता मन ला ही बतात रहेन कि कैसे परंपरा होथे। हमर लइका मन ह तो कभी जाने नहीं, देखत नहीं रहिस हे, तो हमन ये मन ला, लइका मन ला भी अवगत करात हन गेड़ी के माध्यम से। और हमर सबो पदाधिकारी मन पहुँचे रहिस इहाँ, और कर्मा माता के पूजा अर्चना करके सबो झन ला ठेठरी खुरमी बांटे हन। और आप मन ला भी सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई, और जिला साहू समाज के आपके सभी को बधाई देती हूँ। और हाँ, जिला साहू संघ के द्वारा हरेली त्योहार धमतरी गोकुलपुर माँ कर्मा चौक में रखे गे रिहिसे। और एमे जिला साहू संघ, तहसील साहू संघ, परिक्षेत्र अउ यहाँ के वार्ड है ना, सब मिल के कार्यक्रम बहुत बढ़िया सुंदर ढंग से रखे गे रिहिसे। और ये हरे हमर छत्तीसगढ़ के पहली त्योहार, और पहली जो त्योहार है ना, एमे बहुत ज़्यादा खुशी रथे। और ये त्योहार तो गाँव मन में खास रथे, लेकिन शहर में देखे में बहुत कम मिलथे। आप जानत हो, आजकल नांगर ह नंदा गे हे, अब यहाँ नांगर और जुड़ा दोनों मिल गए हैं। समझ जाओ, गाँव में एक बार नंदा गे, लेकिन शहर में आज भी जीवित है। और ये छत्तीसगढ़ त्योहार जो हमर साहू साथ धमतरी औनेन भैया के मार्गदर्शन में ये जीवित रखे गए हैं, है ना? तो ये जीवित रखे है तो हमेशा चलते रहा है और हमन ये गेड़ी चघे बर मिलत रहा है। हाँ।